भुजतीरिव मातरः तस्मा अरङ्गमाववो यस्य क्षयाय जिन्मता आपो जनयता जनः अग्निं जगर्भं दधिरे विरूपास्तानावस्यग्दुस्योना भवन्तु या सागुं राजा वर्णो याति मध्ये सत्ये मृते अवपश्यन् जनानाम् मदच्युतस्तुतियो याः पावकास्तानावस्यग्दुस्योना भवन्तु यासां देवादि विकृण्वन्ति भक्ष्यं या अन्तरिक्षे बहुधा भवन्ति या पृथिवीं पयसोदन्ति शुक्रास्तान आवस्यग्दुस्योना भवन्तु शिवेन मा चक्षुषा पश्यता पश्यवया तनुवोपस्पृशता त्वचं मे सर्वागुम् अग्निगुं रक्षुषदो देवो मयि वर्चो बलमोजो निदत्ता पावमानस्य वर्जनः पवित्रेण विचर्चनीयाः पोतसु पुनातु मा पुनन्तु मा देवजनाः पुनन्तु मनवो धिया पुनन्तु विश्व आयवा जातवेदा पवित्रमतो पवित्रेण पुनाहिमा शुक्रेण देवदीत्यतो अग्ने कृत्वा कृतो गुम्रणो यत्ते पवित्रमत्यस्य इदं ब्रह्म पुनीमहि वैश्वा देवी पुनति देव्यागादु यस्वैव कीसनुवो वीतपृष्टाः तया मदन्तस्तदमाद्येषु वयगृश्यामपतयोरयेना वैश्वानरो रश्मिवर्मा पुनादु वर्षिष्ठैरेव मन्मभिः अग्ने दक्षये पुनाहिमा येन देवा अपुनता येनापो दिव्यङ्कुशः येन दिव्येन ब्रह्मणा इदं ब्रह्म पुनीमहि याः पावमानिरित् राजापत्यं पवित्रं शतोऽद्यामगुं हिरण्मयं येन ब्रह्म विदोमयं भूतं ब्रह्म पुनीमहि इन्द्रस्तु नीति सहमा पुनादु सोमस्वस्य वरुणस्य नीच्या यमो राजा प्रभुणापि पुनातु मा जातवेदा मोर्जयन्त्या पुनातु आप्यायस्व समेतु देविश्वतस्सोमवृष्टियं भवावाजस्य सङ्गते क्षीरं समर्पयामि दधि समर्पयामि साज्यं समर्पयामि मधुना समर्पयामि शर्करेण समर्पयामि नारिकेलस्नानं निक्षिप्य चोदयात् कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि